સર્વને મહારાજ જય શ્રી કૃષ્ણ હર હર મહાદેવ આજે આપણે સોમવારના દિવસે મહાદેવની શ્રીનાથ દ્વારામાં આવેલી વિશ્વાસ સ્વરૂપમ સ્ટેચ્યુ ઓફ બિલીફની પ્રતિમાનો આપણે લાઇટ એન્ડ સાઉન્ડ શો જોઈશું અને અત્યારે અમે લોકો મહાદેવની પ્રતિમાના વીસમાં માળ પર મહાદેવના કંઠ પાસે છીએ તો ત્યાંથી આખો નીચેનો નજારો શ્રીનાથ દ્વારાનો દેખાશે અને આપણે સામેથી ને બીજી બાજુએ જોઈશું તો કાનનું કુંડળ દેખાશે મહાદેવનું અને તેની બીજી બાજુએ ત્રિશૂલ દેખાશે તો ચાલો તમે બધા પણ લાઇટ એન્ડ સાઉન્ડ શો નિહાળજો અને જુઓ આ આખો નાથ દ્વારાનો ઉપરથી નીચેનો નજારો અમે માણી રહ્યા છીએ તો તમે પણ અમારી સાથે માણો અને તમને વિડીયો કેવો લાગે છે એ કોમેન્ટમાં જરૂરથી જણાવી દેજો અને વિડીયો પસંદ આવે તો લાઈક અને શેર કરી દેજો અને જો ચેનલમાં નવા હોય અને ચેનલને સબસ્ક્રાઈબ ના કરી હોય તો જલ્દીથી કરી દેજો क्रिया प्रतिक्रिया विचार सुविचार कर्म सुकर्म तथा जन्म जन्मांतरों की सारी चेष्टाएं इस प्रकाश में संरक्षित रखता है और फल सुफल का प्रतिफल यहीं से प्रादुर्भूत तो होकर परिणाम में परिवर्तित होता रहता है मेरी इस सरण सुभा विधाता जन्म का कारण तो एवं विजय की प्रक्रिया इस ब्रह्मांड का संचालन स्वरूप लिंग स्वतः ही संचालित करता रहता है यहां एक स्पष्टता आवश्यक है कि पुरुष अपन सपना रिवा

नई किसी के बारह स्थान जैसे ही जिन्हें जो ही कहा जाता है जो प्रतीक यहाँ प्रदर्शित किया जा रहा है राम दूर हूँ शिव में विश्वास उनकी व्यापकता एवं विराटता ही शिवली प्रकाश की संज्ञा है अर्थात शिवलिंग विकसित हो रही थी तो कोई नष्ट हो थी और वर्तमान में भी यही क्रम अनंत पालों से चल रहा है और अनंतांत तो चलता ही रहेगा यह अंत ही क्रम है परंतु यह घटना इस पृथ्वी नामक ग्रह की है कि जब यहाँ सब निःशब्व था समस्त पृथ्वी जल आपदा विद्य तभी भगवान विष्णु ने अचानक ब्रह्मा को विचार आया कि पृथ्वी का निर्माण हो चुका है विष्णु ने अपनी व्यवस्था भी व्यापृत कर दी है प्रेरणा की, की महादेव को प्रसन्न जगत में ना शब्द प्रकट करने की प्रार्थना करें महर्षि पाणनी के निष्प्रिय एवं जगत कल्याण की भावना से की गई तपस्या ने भगवान शिव की समाधि में व्यम डाला महादेव की समाधि

जो सिद्धांत तो में सिद्धांत तो नदी में प्रतिपालित हुआ है जिससे समय में अभिवर्त नहीं रह सकते शिव के निनाथ पांडव के उपरांत महर्षि पाणि ने सुशुद्ध की रचना की और अवसर रूप देने के लिए प्रथम भर्तान देवी